रे दाई। मारहूं थपड़ा में, चीची करबे कपड़ा में। कुछ भी बोलथस यार ते ह। त मोला काबर फेंकथस भाई? मैं का गलती कर दे रहेंव यार? कुछ भी कुछ, का देवता कथस त आई। हाँ। का चाहिए कथस त डौकी दाई कथस। ओला मैं थोरे बोले हंव, देवता बोलिस ना। वाह। त देवता ला बोल ले यार। ते मोला बोलथस यार करहा ढंग से। ते ह बोले हस यार। मैं कैसे बोलहूँ यार? उसने भी ये में देवारी तिहार में मोला देवता चढ़ा दिस। हाँ। ओ, का लेबे महाराज, का लेबे सेवक, इतना पूछिस, इतना पूछिस। हाँ, हाँ। लास्ट टाइम कहि देंव बोकरा खाहूँ कहिके। गांव भर में बइस सक लाग देते, कैसे बोकरा खाहूँ कहिके। त ते का कहेस तहन? हम कहि देन, हम थोरे बोलेन, देवता बोलिस कहिके। अरे! त तो कुछु नहीं कहिस तहन? हमला काला कहिबे? कहाँ रहेस रे? बाहरी चड्डा वड्डा में घूमत हस? अरे, कैसे करबे? हाँ। 4 दिन के रमायन रहिस हे। हाँ। 3 दिन अच्छा देखेंव। हाँ। चौथैया दिन इतना कुचरिस, इतना कुचरिस, पूरा फुल पैंट अउ कपड़ा ल चीर डरिस। हाँ, ऐसे का? ओकरे से बिना कलर के पहिर के घूमत वो तो तोर आदत खराब हे यार, तो बाबू। त अउ सब बने बने? सब बने बने। ये बात बता, ते कहाँ रहेस, एको दिन नहीं दिखत रे भाई? मैं तो अमरकंटक में रहेंव बे। अमरकंटक में? हाँ। उहाँ का करत रहे भाई? नांगा बंसन नहात रहेंव रे। हाँ। अउ कोई नहीं मिलिस तोला उहाँ? तो साले अमरकंटक में नांगा बाबा मरत हे, उकरे मन सन नहीं नहाहूँ त का दूसरा मन सन नहाहूँ रे? ऐसे? हाँ। त ए बात बता ते हा। हाँ। त उहाँ रहेस? हाँ। नांगा बाबा मन सन, ओमन तो बड़े ज्ञानी ध्यानी रथे। मैं तो बहुत बड़े पूछ मतलब बे, इतना ज्ञान पूछ मत, वो महाभारत ल त मैं बे 13 दिन में पढ़ देंव। हाँ। हाँ। 18 दिन के 13 दिन में? इतना जल्दी। अरे बाप रे। फास्ट रहेंव रे बे। पूरा ज्ञानवान हस ते। पूरा ज्ञान। वैसन में मैं पूछूं त बता देबे। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो तहाँ तहाँ। पूरा बता देबे जैसने पाए तैसने। जय संतोषी माँ का। अच्छा, ये बात बता ते हा। हाँ, हाँ। मैं पूछत हूँ। हले, पूछ, पूछ, पूछ। पूछो। पूछ ना बे, डराथों मैं तोला। पूछन तो दे पहली। पूछ रहा था यार। सुन। हाँ। चार गोड़ के चपक चेपो, ओमा बइठे मेपो, आगे नेको, लेगे मेपो, बाँच गे चपक चेपो। ए का चपकी चपका, चपकी चपका कथस यार? अरे चपकी बोलना चपका। बने बोलना यार ते है यार। सुन। ए का चपकी चपका, चपकी चपका कहाथस? चपकी चपका नहीं कहों यार। ता? चार गोड़ के चपक चेपो। ये का हरे? भैंसा रे भैंसा। मतलब वो दो सींग वाले? हाँ। हाँ। ते भले नहीं हस। हाँ रे, चपकी चपका। हाँ, बोल। ओमे बइठे मेपो। ए का है नेपो? मेचका। हाँ रे गप्पो। है नहीं? हाँ। आगे नेको। का हरे? कोकड़ा हा। सफेद हेलीकॉप्टर। हाँ। हाँ, हाँ। अउ लेगे मेपो। हाँ। कोन ला लेगिस? मेचका ला। हाँ। अउ बाँच गे चपक चेपो, भैंसा रे भैंसा। तो वो ये चपकी चपका। ता? तो ऐसने नहीं बतास यार, सही में। वो चपकी चपका, चपकी चपका। अरे ते कंफ्यूज मत कर के, इतना बड़े ज्ञानी आदमी ला यार। वाह। ता? ते तो जान तो नहीं सकेस। मैं पूछूं त जानबे? अरे पूछ ना। जान डारबे? पूछ तो सही ते, हाँ। जान डारबे ना? अरे सब जानथों ना। डरबे मत। हाँ। पूछो। हाँ, हाँ। आजू बाजू गोल गोल, अजी आजू बाजू गोल गोल, कि बीच में ठड़िया हे, आगू डहन सुल्लू रे भाई, पाछू डहन चकरा हे। ते निपानी मार गारी खवा देबे का ते हा? मैं तो ज्ञान के बात ला बोलत रहेंव यार। का ज्ञान के बात बोलत ये तो ज्ञान के बात हे ना मोर भाई। वाह। बहुत बड़े ज्ञान के बात हे। का ज्ञान के बात हे? ते नहीं समझेस एला? नहीं समझों ना, तभे तो पूछत हों। आजू बाजू गोल गोल। हाँ। जानथस? का हरे बताबे? गाड़ा बइला देखे हस? हाँ, गाड़ा बइला देखे हों ना। आजू बाजू गोल गोल। चक्का, चक्का। गाड़ा चक्का हाँ, रे। हाँ, चक्का। आजू बाजू गोल गोल चक्का से नहीं। हाँ, चक्का रथे ना। बीच में ठड़ियाए। वो का हरे? लोहा के एंगल नहीं डालथे रे। हाँ, ऐसे रथे खड़ी। ओंगन वाले। हाँ, हाँ। हाँ, हाँ। आगू डहन सुल्लू रे उल्लू। रथे नहीं? हाँ, रथे तो। अब पाछू डहन चकराए। अइसने नहीं कहास यार। इतना बड़े ज्ञानी आदमी मन से पूछबे ना बे। ते कुछ भी पहेली पूछ देथस। तो मैं तो बहुत, तोला बताओं ना, इतना जानकार पूछ मत। त ते उहाँ ले आ हस, अतना ज्ञानवान। हाँ, हाँ। त ते बड़े बड़े बिजनेस विजनेस करत रहे होबे। हो, पूछ मत, पूरा मोला तो रे कुलदीप भैया किहिस। हाँ। फालतू पी खा घूमथस रे, झगड़ा नहीं करथस। हाँ। एक काम कर। हाँ। ते बिजनेस कर। हाँ। मोला बिजनेस थमा दिस। 25,000 देखे हस बे? देखे त नहीं हन। हाँ, 25,000 के मोला लोन देवइस। कैसे करेस ओला? 25,000 के पूरा कुकरी डाल देंव बे। पूरा कुकरी? पूरा कुकरी, आनी बानी, रात रानी, कलाकंद, गुलाब जामुन, चमचम, बर्फी, पेड़ा, पूछ मत रे। इतना कुकरी, इतना कुकरी बे। हाँ। बहुत बड़े पोल्ट्री फार्म खोलेंव। हाँ। बिना हाला जीव उलुत पुलुत हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। इतना बड़े फार्म खोलेंव। हाँ, हाँ। पूरा कुकरी मन ला भर देंव। ओ कुकरी मन कहे, "मालिक ये खाबो, मालिक वो खाबो," केते रसगुल्ला कहाथे, हाँ। केते समोसा कहाथे, केते आलू गुंडा खाहूं कहाथे, सब ला खवाएंव रे। सब ला खवा दिस। इतना खवाएंव, इतना खवाएंव, काजू, किशमिश, बादाम। हाँ। पूछ मत, 4 महीना में ना, हाँ। 3 किलो, 4 किलो, 5 किलो के होगे कुकरी मन। एक ठन कुकरी ह? त रे, इतना खवाएंव बे। हाँ। त ओ, लेकिन एक ठक समस्या आगे रे। का समस्या रे? साले कुकरी मन अंडा देबे नइ करे रे। हाँ। तहान ते कइसे करे? दिमाग खराब होइस। अरकार भट्टी में गेंव, गोवा के मारेंव। हाँ। ओ, आएंव। मोर दादागिरी ला जानत हस। हाँ, हाँ। इतना दादा, पूरा कामे फटे हे मन ह। हाँ। पूरा मारपीट में थरे रे। अइसे ना? हाँ, गेंव कुकरी मन करा, बे साले कुकरी हो। हाँ। इतना दादागिरी। इतना दादागिरी। साले तुम कल तक अंडा नहीं देव, त पूरा मार के ना मैं निपानी वाला मन ला खवा दूं कहि देंव। इतना भाई? इतना दादागिरी, इतना दादागिरी। हाँ। कुकरी समाज में हाहाकार मच गे रे। अतना डर्रा गे रे भाई। ओमन तो पानी पेशाब घलो कर डरिस बे। इतना दादागिरी। हाँ। जब सुबह उठ के गेंव ना भाई, हाँ, हाँ। सब कुकरी मन दो दो अंडा दे रहा रे। पूरा डर में। इतना डर, पूछ मत, मोर तो दिल गार्डन गार्डन होगे रे। हाँ। लेकिन एक ठक अउ समस्या आगे। फेर का समस्या आगे? साले एक ठक कुकरी एके ठक अंडा दे रहा रे। हाँ। मैं गेंव, कस रे साले, सब कुकरी दो दो अंडा दे हे, ते कइसे एके ठक दे हस? त ओ डर में का कथे पता हे तोला? का कथे? का करबे मालिक, तोर डर में एके ठक दे हों, काबर मैं कुकरी नहीं कुकरा हूँ कथे। हाँ। इतना दादागिरी बे। इतना दादागिरी? तबे कुकरी से, कुकरा से भी अंडा निकला सकथन हम। ओ तो दिखत हस ते ह। हाँ, हाँ। त हाँ। तुम्हारे यहाँ बहुत बने बने हे रे। काला बने बने कबे भाई? हाँ। मैं हलाकान हो गे हों यार। कइसे रे? हाँ। अब जानथस मोर शादी ल 5 साल हो गे। हाँ। एको झन लोग लइका आबे नहीं करत रहिसे। लोग लइका नहीं आथे? हाँ। हाँ, त कइसे करे? अब का करेंव? हाँ। मोला किहिस राजेश भैया ह। हाँ। एक काम कर। हाँ। ते ह निपानी के हाँ। बजरंग बली म जा किहिस। हाँ। अउ उहाँ दू ठन नारियल चढ़ा किहिस। हाँ। मैं गेंव, हाँ। मन्नत वतन मांगेंव। हाँ। दू ठन नारियल चढ़ाएंव। अच्छा। लटपट में उही 5 साल बाद एक झन लइका ल दिस रे भाई। 5 साल बाद अवइस? हाँ। त उला कथस बे। हाँ। हमर पारस के लइका नहीं आत रिसे। हाँ। पारस के नहीं बे, ओकर बाई के। अच्छा, हाँ। पारस के ओकर बाई के लइका नहीं आत रिसे रे। हाँ, अइसे बोल ना भाई। त मोर करा आइस, गोबू भाई, गोबू भाई, हमर यहाँ के लइका नहीं आथे कथे। हाँ। मैं कहेंव, एक काम कर, ते ना तुरंत जा शीतला में, हाँ। नारियल ला चढ़ा के। गिस, गिस, दौड़त, दौड़त गिस, नारियल ला चढ़ाइस, दिन भर में लइका आगे बे। हाँ। ओ दिन भर में लइका आही? साले जेकर दिन बादर पूरे रही तेकर नहीं आही। अइसे? तोला सोच समझ के बोलना चाहिए यार। सुन ना। हाँ। ओ तोर संगवारी संजू के बिहाव होइस जी। केकर? संजू के। ओकर पूछ मत। का होगे? चार बार कैंसिल होगे रे। चार बार कैंसिल होगे? ओ टूरी देखे गे रहे ना मन ह। हाँ, हाँ। ओ मरोदा डहन। हाँ, मरोदा डहन। ओ डहन टूरा ल बोलेंव, मत बोल बे रे। हाँ। हमर घर टूरा तोतरा, संजू। हाँ, संजू ह। तोतरा हे साले ह। हाँ। ओ मत बोल बे, मत बोल बे, कहिके चेता गे रहेंव। हाँ, हाँ। उहाँ गिस। मस्त चाय वाय धर के टूरी ह। हाँ। ओ साले मुसवा ल देख डरिस। हाँ। संजू ह। मुठुआ हे, मुठुआ हे कथे। हाँ, बोली दिस ओ ह। चाय धर के आत रिस बहुत री, ओ कथे, मुठुआ नहीं टूटू हे, टूटू कथे। दोनों के दोनों तोतरी तोतरा होगे। कैंसिल। कैंसिल। पूरा। अउ दूसरइया बार का होइस? दूसरइया बार का बताओं, मस्त टूरी ल देखाएन। हाँ। अब हमन कथन, अब हमर सियान मन के त नी चले। हाँ, हाँ। चल टूरी टूरा मन ल एक ठक रूम में छोड़ देथन कहिके। 1 घंटा बीत गे रहा भाई। 1 घंटा? दोनों कोई नी गोठियाय रे। हाँ। लास्ट म टूरा हिम्मत करके बोलिस। का बोलिस? तुम लोग कितने भाई बहन हो दीदी कथे। हाँ। ओ एक्स्ट्रा होगे तहन। अब वो दीदी कहाथे, टूरी घलो किहिस, अभी तक तो चार रहेन, अब तोर संग में पाँच हो गेन कथे। उही जगह ले बिहाव कैंसिल। लेट बेड़ा चे कारू को। बतात का हों, तीसरा घाव गेन। हाँ, हाँ। बिहाव फिक्स होइस। फिक्स होगे? वो साले गदही म जाहूँ, गदही म जाहूँ कहिके। ओ गदही म लेन, हाँ। बरात लेगेन गदही म धर के। चल दिस। बइठार के लेगेन। केते हरे साले, ओ सिरजन हरे, ते भांचा हरे, के तो ओन हरे। हाँ। ओ पूछी म चुचुटिया फटाका ल बांध दिस। टिक्कू ल जानत हस? हाँ, बम ला मत फोड़बे रे, बम ला मत फोड़बे। हाँ, ओ जतना बेर पाय, ततना बेर बम ला फोड़ देथे। चार नंबर के बम ला लाइस टिक्कू ह। पूछी म धरा दिस। फटाका ल मार दिस अगरबत्ती में। हाँ। फटाका फूट गे, गधी सन में संजू भगा गे रे। दोनों दोनों फरार। दोनों दोनों फरार। अब 4 दिन गधी सन आके बिता का हे, तेकर सन कोन गधी बिहाव करही? बात तो सही कहत हस। हाँ। फेर चौथइया में होइस ले दे के शादी। ले दे के शादी हो हे। हाँ, हाँ। वहू म का बताऊं? का होगे भाई? बहुत दुख दर्द म चलत हन रे। का दुख होगे? झगड़ा लड़ाई होथे का अब्बड़? बिकट मारथे कथे संजू ल। हाँ। बार बार मोर करा कथे, मोला बिकट मारथे। ओकर बाई ह? ओकर बाई मारथे कथे। अरे अब कोन जाने, संजू मारथे त ओकर बाई मारथे, तुही मन जाने। त अउ का, तोर का काम धंधा चलत हे? मोर मत पूछ भाई। हाँ। उही दू नंबर के काम चलत रहिसे। आज ले नइ छोड़े हस रे दू नंबर ला रे। अरे नइ छोड़े हंव। हाँ। पैसा जो मिलथे ना ओमे, हाँ। सब के सब आथे। अइसे का? मैं दू नंबर काम अभी थाना कर करथंव। थाना कर? हाँ। अइसे का काम कर थाना कर तें ह रे? अरे दू नंबरी शौचालय खोले हंव। हत रे साले, मैं कहत रहूं बहुत बड़े बिजनेस करत होही तहूं ला कहिके। बहुत बड़े बिजनेस हे, एक झन के 5 रुपया 10 रुपया लेथंव मैं। बहुत बड़े हे तोर बिजनेस। हाँ। मैं तो वो मिलिट्री में रहेंव, तोला पता हे त नहीं हे। मिलिट्री में रहे तें? तो जी। अरे अभी वो पूछ मत, वो तो वो वर्दी ढीला दे हबे। वो ना, ड्रेस कम पड़ गे त इही ल धरा दिस मोला। हाँ। हाँ। मिलिट्री में गेंव ना। हाँ। वो समय नवा नवा ज्वाइनिंग करे रहेंव। तें हा? हाँ, मोला बॉर्डर में भेज दिस लड़ई में। एके घांव में? एके घांव में। ओ पार पाकिस्तान, ए पार इंडिया, इतना गोलीबारी, दुन दुन दुन, इतना गोलीबारी, इतना गोलीबारी। हाँ। महूं गेंव गेंव हंसिया ल धर के चल देंव युद्ध में। हंसिया ल धर के? बंदूक नइ दे रिहिस ना बे। तोला बंदूक नइ दिस तहन हंसिया ल धर के चल देस? हंसिया ल धर के चल देंव लड़ई में। हाँ। गेंव गेंव महुआ पेड़ में चढ़ गेंव मैं हा। उहां कहाँ महुआ पेड़ हे? जंगल में महुआ पेड़ नइ रही, का पेड़ रही बे? अच्छा। महुआ पेड़ में चढ़ गेंव। चढ़ गेस? हो, आओ तो रे साले का झन आतंकवादी मन हा, आज तुमन ला मारहूंच कहिके। उतरेंव एक झन ला देखेंव। हाँ। उतरेंव, उतरेंव एक झन के गोड़ अउ हाथ ला काट देंव रे। गोड़ हाथ ला? बन, बन, पूछ मत बे। पूरा अलग बिलग कर देंव। मर गे? मर गे। त उही गोड़ हाथ के जगह में सीधा गला ल नइ काट देतेस? वो तो पहिली ल कट रिहिस ना बे। हाँ। अरे इतना हिम्मत। बनेच पन हिम्मतदार हस तें हा। का? ओ पूछ मत, इतना गोलाबारी। ओ पाकिस्तान वाला मन अइसे गोला फेंके, इंडिया वाला मन ए डहर ले फेंके। मैं गेंव गेंव एक ठक गोला ल अइसे दम ले धरेंव, गप ले खा देंव। खा दे। गोला ल खा देंव। हाँ। हाँ। जब सुबह फटिस ना भाई, तब पता चलिस मैं रात में कुछ खाए रहेंव। आहा। पूरा छिदिर बिदिर रे, इतना बड़े हादसा। तभे आगू पीछू पूरा बराबर होगे तो। ना आगे से ऊ कर सकेंव, ना पाछे से पू कर सकेंव, अइसे वाला होगे। हाँ। बम लगाए रे? पूरा बम ला खा देंव मैं। त वो तो आधा हमर घर के यार, छोटे लड़का के मारे परेशान हंव। वो का कर दिस फेर? वो रिंकू। हाँ, हाँ। पापा मड़ई जाहूं, पापा मड़ई जाहूं कथे। चल रे कहिके मड़ई ले गेंव। हाँ। ओ पापा गैस फुग्गा ले, गैस फुग्गा ले कि। गैस फुग्गा ले धराएंव। टूरा ऊपर डहन उड़ गे रे। ऊपर चल दिस। वो साले मड़ौदा के पानी टंकी में उतरिस हो। अइसे का? लटपट में ओला धर के फेर लाए हंव। हाँ। अब लाए हंव, ओकर दाई ह रामायण सुने ल जाहूं कहिके गे हे, अभी तक वापस नइ आए हे यार। अरे, खोजे ल जाए लगही का? पूरा बतात कहूं, दिन भर रिंकू कहाथे, "पापा पू, पापा पू।" साले पापा पू कथे त पप्पू कथे, तुही जाने। उही जाने। आधा दिमाग टेंशन त ए बात मोला समझ नइ आए। हाँ। त रिंकू बर कपड़ा वपड़ा लेथस ते नइ लेस? ओकर बर त आनी बानी के लेथंव मैं। मैं जब देखबे तब ओकर चैन खुल्लाच रथे। अबे त हमर असन स्वेटर वेटर ले दे कर भाई, ओकर चैन दिन भर खुल्लाच रथे। हमन ह खुला दिल के आदमी हन। हाँ। तेकर सेती हमन खोल के रखथन। हमन लगान नहीं। हाँ, हाँ। त हमन ओकर सेती रिंकू ना, मैं खुला दिल वाला लेथंव मैं। पूरा दिल वाला। पूरा दिल वाला। बड़े दिल वाला। बड़े दिल वाला। हाँ। हाँ। त चल ना। कइसे? का? त तुंहर इहाँ का हाल चाल हे? हमर इहाँ के? हाँ। मत पूछ भाई। का होगे रे? एक कन काकरो सन जाथंव। हाँ। आथंव। हाँ। आज ते मोर सन बाते मत कर कथे। काबर रे? अब मोला समझ ही नहीं यार भाई। तोर आदत व्यवहार खराब हे का बे? अरे, आदत व्यवहार तो बने हे। नहीं, बचपन में जानत रहेंव तो टूरी सन लटर फटर रहेस कहिके। अरे यार, ते ओ बात मन ला मत खोले कर ना। साले मैडम असन ला नहीं छोड़ेस। त तोर का भाई, ओ अपन आके मोला ट्यूशन दे, ओ ह त मैं कइसे कर सकथंव? हाँ, त कइसे होइस? अब देत रहिस, गेंव। अब वो कथे, हाँ। मोर दिमाग खराब। अच्छा। का होगे बता? हाँ। काबर बात नहीं करस? हाँ। तीन घांव पूछेंव। हाँ। अब वो बताइस नहीं हे। हाँ। मोर दिमाग खराब। हाँ। मैं गुड्डू ल करेंव साइड में। हाँ। रन भिन, बन भिन, आएं बाएं, दाएं बाएं, पूरा साँय साँय कुचर डरेंव ओला। कोला, गुड्डू ल रे? अरे गुड्डू ल नहीं, वो हमर घर बाई ला। अच्छा का? हाँ। हाँ। कहाँ हे त अभी बे? भर्ती भाई ढोल डॉक्टर करा। तो दूसरा डॉक्टर नहीं मिलिस बे? अरे, जानवर की तरह मारेंव ना ओला मैं। तो जानवर की तरह मारे हा तो ढोल अस्पताल में भर्ती करबे यार। त जी, जानवर वाला जब सूजी लगही ना, हाँ। एकदम ठीक हो जाही वो। ओतने ले खड़े होही। हाँ। अच्छा, बने करे। कैसे रे वेन? हाँ। मोर हाथ कैसे खजवात हे रे? पैसा ही भाई। पैसा मिलही? हाँ। अउ हाथ खजवात हे बे। अब डबल पैसा। हाथ घलो खजवात हे बे। साले तो खुजली हो गे। चल डॉक्टर कर। सूजी लगाबो? हाँ। चल, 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 चल।